नैहर के गलती पकड़ तो सजना रख दे तो झोटा हिला के। मारत तो लावा धीपा के भगम ही गाड़िया बच्चा के। हाय हाय, इतना सुकून। नैहर के गलती पकड़ तो बलमुआ रख दे तो झोटा हिला के। देख आशीष भाई, एम हमर लड़वा पाक जा बहिन चो देख के बतिया बाबा के लड़वा बोलते रहे बहिन चो, आगे बोल समय नहीं। तो वीडियो में पूरा मजा, ठीक हो? वीडियो पूरा देखिए तो चैनलवा सब्सक्राइब कर ले बटन पे क्लिक करके, ठीक हो? का चैनल पे इसमें निकल फार वीडियो मिलते रहो छिनार, दोस्त के पास भी शेयर करिए, मजा लगता है तो लाइक कमेंट करके भी ले जाना मार, ठीक हो? अभी मजा आएगा ना। दागत हंसुआ धीपा के भगनी मम्मी मम्मी चिल्ला के। हंसुआ धीपा के ना, बेलानमा धीपा के मरवाई से बकचो दिन के तब समझ में आई। दागत हंसुआ धीपा के भगनी मम्मी मम्मी चिल्ला के। तू हंसुआ धीपा के मारे आशीष भाई, हमार औरत रहतो ने तो बकचोदी के लड़वा धीपा के मार देती है। छोड़ी के कुंवारे में ही लैली के गोजिला के। सब बकचोदी बतेते हो आशीष भाई के एगो स्पेल वेल को जे। दागत छोलनी धीपा के भगनी मम्मी मम्मी चिल्ला के। सब हंसुआ छोलनी सुने जाओ आशीष भाई, बकचोदी निसो के मार लड़वा धीपा के लड़वा समय नहीं रे बहिन चोद। दागत छोलनी धीपा के भगनी मम्मी मम्मी चिल्ला के। दागी में छोलनिया धीपा के गाड़ियां घुसाई तब समझ में थे बकचोदी के कितना गरम रहा। एहे, रहा नहीं जाता। अरे बकचोदा भाग हमारा नाचे भी तू हट। दागत छोलनी धीपा के भगनी। ओह यार, यार कितनी औसम है यार। चढ़ल जवनिया जब से जवानिया चहल ती कौची कर बकचोदी हमरा बता ता के एकर बाद एकर रस गरई हो। करही मन मानी गे। मनमानी कर हो तो पटाख के पेल ले बहिन चोदा। बड़ा हरामी हो बेटा। बटही जवनिया छौड़ी बनही चाहे दानी गे। जवानिया ज्यादा नहीं बाकी समय नहीं भौजी जान जितन भैया तो गाड़ियां फाड़ दे तो बहिन चोद। प्यारी समझ गई। एक ना एक दिन जानिया जाई तो रखनी कतनो छिपा के। मारे तो लावा धीपा के भौजी भागम ही चिल्ला के। भाई तो वीडियो खत्म हो गया, ठीक हो? अगर वीडियो में मजा आ गया तो तुम चैनल सब्सक्राइब कर ले, ठीक हो? कहीं चैनल पे इसने निकल फार वीडियो मिलते रहो। अगर मजा आया तो दोस्त के पास शेयर कर, लाइक कमेंट करके बिलिया के गाँव मार के कमेंट, ठीक हो? काहे कि वीडियो में जरूर चैनल सब्सक्राइब कर भाई, मेहनत बहुत कर रही है।